आप सबके मोर यूट्यूब के चैनल विद्या सीजी ब्लॉग में। संगवारी हो, कैसे हव आप मन हा? आज हरे जेवठन तिहार, तुलसी विवाह संगवारी हो। तो आप सब झन ला तुलसी विवाह अउ जेवठन तिहार के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। तो फिर हमन जात हन पूजा पाठ करे बर, सामान ले बर संगवारी हो। तो फिर वीडियो में बने रहा आप मन भी हा। जे मन मोर चैनल में नया हो, वो मन चैनल ला प्लीज सब्सक्राइब कर दहू, वीडियो ला लाइक कर दहू, अउ पसंद आही त शेयर कर दहू संगवारी हो। बढ़िया हे कांदा हा। अब देखा था तो। एको ठन ठिकाना नहीं है। इसने मन हर दे दे। संगवारी हो, पता है आप मन ला, आज हरे जेवठन यानी कि एकादशी, यानी कि तुलसी विवाह संगवारी हो। अउ मैं हूँ किचन में, अभी बनावत हूँ मैं हा खाना सब्जी। तो दिखात हूँ आप मन ला अभी मैं का सब्जी बनात हूँ। कढ़ाई में डाल चुके हूँ तेल, अउ मैं बनावत हूँ फूलगोभी सब्जी। अउ ए तरफ पूजा पाठ के तैयारी, ये दे फल फ्रूट अउ मतलब तुलसी विवाह में जो पूजा लगथे वही सामान ए तरफ ले हूँ संगवारी हो। तो फिर चलो सब्जी वब्जी बना लेथन। तेल गरम हो गए हे, त मैं एम डालहूँ मेथी और कच्चा मिर्ची और प्याज के फोरन। जो भी सब्जी में देख सकते हो आप मन ह। तो संगवारी हो, गांव में जेवठन तिहार मनाए के अलग ही मजा रथे। काबर कि मतलब गांव में ना, मतलब फरा अउ चुकी बनाथे अउ का बोलथे ओमा, मोला गांव के बहुत याद आत संगवारी हो आज। काबर कि गांव में ना ए दिन हमन छोटे छोटे रहन त मस्त बड़ा अउ, बड़ा बोलथे यार, फरा अउ चुकी बनाए ना, त फिर ओला हमन हा, का बोलथे, ओ दीपक जलाए ऊपर जगह जगह मढ़ावन, फूला में, ओमे ओमे, अलमारी मन में, सील, लोढ़ा, चूल्हा सब में मढ़ान संगवारी हो। खुद हमन ह फूक लेवन अउ फूक के ना ओला खान, त फिर मजा आए हमन ला। गली डहन जाते ना, गाड़ी वाड़ी, एहे बइला गाड़ी मन में मढ़ाए रहतिस, तेला फूक फूक के खाते ना, मजा आए बहुत। नान नान रहन त संगवारी हो, लेकिन अब वैसे माहौल देखे बर नहीं मिले। लेकिन गांव में मिलत होही, एला नहीं बोल सकंव मैं हा, लेकिन का हे, गांव के अब्बड़ याद आथे। यही सब होथे जेवठन तिहार के दिन गांव में। और शहर में का हे, दीपक जलाओ, खाओ पियो, आराम करो, यही सब होथे संगवारी हो। और शहर में भी बनात होही, ओ हा मोला नहीं पता, पर मोला यहाँ बहुत साल हो गए रहत यहाँ, तो फिर कोई नहीं देखे मैं उस प्रकार के फरा चुकी वाला दिया बनावत संगवारी हो। तो फिर आप मन ला मैं थोड़ा देर के बाद मिलथंव। एमा बनत हवे सब्जी, अउ मैं हा ए तरफ कांदा और सिंघाड़ा ला उबाले हव संगवारी हो, लइका मन खाही करके। अउ ए तरफ के मन तो, मैं तो पूजा करबो हमन हा। अउ ए देखो, ए तरफ चावल चढ़ाहूँ, कुछ तेलहा फुलहा खाए पिए के रोटी वगैरह नहीं बनाथन संगवारी हो, काबर कि लइका मन हा खाए नहीं धरे। अउ आजकल जानथस ना, तेलहा फुलहा पसंद नहीं आए, अउ खाना भी नहीं चाहिए ज़्यादा। तो चलो संगवारी हो, मैं हा करहूँ पूजा पाठ के तैयारी, मतलब चौक वौक पुरहूँ संगवारी हो, फिर पूजा पाठ करबो। तो फिर चलो बने रहो आप। तो मैं हो चुकी हूँ रेडी पूजा पाठ करे बर संगवारी हो। तो फिर चलो चलथन संगवारी हो, पूजा पाठ करबो, काबर कि तुलसी मैया अउ सालिग्राम भगवान के जो आज शादी जो है ना, तो फिर शादी करना तो बनथे संगवारी हो। तो फिर चलो आप मन ला वीडियो में दिखाहूँ मैं हा, बने रहा वीडियो में। अउ का का तैयारी चलत तेल दिखाहूँ आप मन ला। हैं आप लोग, पूरा बच्चे लोग बैठे हुए हैं और बच्चे लोग बैठे हुए हैं। कैसे महाराज जी? चलो दीपक जला रहे हैं इधर। जय अम्बे काली। मेरे पीछे बैठ जा। माचिस कहाँ पे है ना? माचिस है नहीं। 25 रुपये। 25 रुपये में तो। देखो धीरे, ये बत्ती छोटे भी है अभी। ये दूसरा बत्ती बदल, दूसरा दिया में लगाओ जब। कैसे में तुम्हारा दिमाग खराब होता है मम्मी? खराब। इधर देख, 500, 500 पापा का। बत्ती वो खराब। उसमें दूसरा बत्ती लगाना पड़ेगा। हाँ। वो दिया को निकाल के उधर रख दे रहा हूँ। नहीं, रुक ना, बत्ती ला रहा हूँ। ओकर सेती बोले हम छोटे से प्लेट ला लावे करके। आराम से घुमाओ ना भाई। भाई, हटो तुम लोग, छोड़ो। हाँ। अरे, कुछ नादानी। मस्त। मोरो साथ लेके दिया बस। 20। अपने में लगा, हाँ, लगा, हाँ, लगा, लगा। बस, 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 बस। क्या क्या खा रहे हो बच्चे लोग? हम लोग खा रहे हैं केला। और? एप्पल, सिंघाड़ा, सिंघाड़ा, कांदा। ठीक। कांदा दे, कांदा वाला, कांदा दे। अरे खा डरे हूँ कांदा ला, नहीं कह रही, धर डरे हूँ कांदा ला कथी। कांदा वाला। अतका कन प्रसाद हवे जेला हमन ह खाबो अभी। त देखो आप मन ह संगवारी हो। तो मेरे लिए तो दिक्कत नहीं लिया। हमन खात हन ए तरफ कांदा कोचई। कांदा कोचई ऐसे खाते हैं। और लड्डू। लड्डू मतलब प्रसाद। हाँ। मम्मी, मम्मी। और त संगवारी हो, हमन कर डरे हन पूजा पाठ, अब खाबो हमन ह खाना। त चलो संगी हो, आप मन ला दिखात हमें हा किचन में। आप मन तो जानते हव, मैं बनाहूँ गोभी अउ, हाँ, गोभी बस बनाहूँ संगवारी हो। त ए दे निकालबो संगवारी हो खाना, त फिर खाए पिए के बाद मिलथन संगवारी हो। आज के वीडियो बस अतकेच तक रही, फिर मिलथन नेक्स्ट व्लॉग में। तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जे मन मोर चैनल में नया हो, ओमन मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, अउ वीडियो अच्छा लगही त लाइक भी कर दू संगवारी हो। संगवारी हो, मैं हा एक ठो बात बोलना चाहत रहे हूँ आप मन ला। मैं हा मतलब तुलसी भगवान अउ सालिकराम अउ गांव में किस प्रकार से मनाथे ये जेवठनी तिहार ला, अउ शहर में किस प्रकार से मनाथे, का बोलथे, तुलसी विवाह ला, ओला बताना चाहत रहे संगवारी हो। त गांव में बस वही मतलब तुलसी माता के पूजा उजा करथे अउ एहे त गांव में संगवारी हो सब घर दीपक वीपक जलथे, मस्त पूजा पाठ करथे अउ का बोलथे फरा अउ चुकी बना के मस्त मढ़ाथे संगवारी हो जगह जगह। अउ जो रउतइन रथे ना ओमन ह हाथा दे बर आथे अउ रउत मन ह जोहारे बर भी आथे संगवारी हो। लेकिन शहर में तो मतलब तुलसी माता के पूजा होथे अउ सालिकराम भगवान के शादी करथे संगवारी हो, वही ला तुलसी विवाह भी बोलथे। त यही फरक रहिथे संगवारी हो गांव अउ शहर के जेवठनी तिहार अउ शहर के तुलसी विवाह में संगवारी हो। त फिर मैं अतनी बोलना चाहत रहे हूँ, त फिर सही बोले हूँ कि नहीं, ओला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलता हूँ नेक्स्ट व्लॉग में, तब तक ले जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। Bye bye, take care, good night संगवारी हो।